काकरो से कम नइ अच तैं बेटी के जात वो, काकरो से कम नइ अच तैं नारी के जात। अपन पति के प्यारी, बेटी बेटा के महतारी, अपन पति के नारी, बेटी बेटा के महतारी, लेकिन दुश्मन से लड़े बर झलकारी बाई काल वो। काकरो से कम नइ अच तैं नारी के जात वो, काकरो से कम नइ अच तैं बेटी के जात। समय के नइये ग चिन्हारी कोनो ला, ए संगवारी। सांप निकल गे घिल्ली पिटोइया, बन गे दुनिया सारी, सुना गा ए संगवारी। समय के नइये ग चिन्हारी कोनो ला, ए संगवारी। कि सतनाम पंथ के गा पाँच ठन उपदेश, तोला देवत हँव आदेश, तोला देवत हँव आदेश, मानव समाज ला बेटा कहिबे संदेश। नमस्कार अउ जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ गायक रोहित डहरिया जी। आज इखर संग गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। मैं आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, इखर मन के बहुत अकन सतनाम भजन गीत आए हे और ओखर अलावा जागृति गीत भी लाए हे मन ह, और छत्तीसगढ़ी गाना भी लाए हे। साथ ही साथ सामाजिक कार्य भी करत रहिथे, राजनीतिक क्षेत्र से भी जुड़े हुए हे। तो पूरा इखर मन सन गोठ बात करबो, जानबो इखर बारे में। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ रोहित डहरिया जी से। सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल में। सबले पहली मैं आप ला धन्यवाद देना चाहत हूँ, मोर मितान चैनल ला धन्यवाद देना चाहत हूँ कि आप छत्तीसगढ़ के हमर जतका भी पुराना कलाकार हें, जेमन बहुत ही सुंदर गीत प्रस्तुत करे हें, वो कलाकार मन ला आप मन ढूंढ ढूंढ करके आप मोर मितान चैनल मा ला करके आप मन के नाम ला उजागर करत हव, एकर ले बहुत बहुत धन्यवाद हे आप ला। जी। सर, आप मन ये बताते हो अपन बारे में, पढ़ाई लिखाई आप मन के कहाँ तक होए, रहना कहाँ होथे आप मन के, और आप मन के जन्म एला बताते हो। वैसे मोर मूल गांव ग्राम केसला हरे, और मैं केसला में ही मोर जन्म होए हे। जिला? जिला जांजगीर चांपा, विधानसभा पामगढ़ हे। और पढ़ाई लिखाई पाँचवीं मोर गांव में ही होए हे। और छठवीं जो पढ़ाई हे, वो पामगढ़ के शासकीय उच्चतर माध्यमिक विद्यालय पामगढ़ में होए हे, जो 12वीं तक यहाँ ले मैं पढ़ करके कॉलेज करे बर राहौद गए। और राहौद में जब बीएससी करत रहेंव, तो बीच में कुछ मोर संग झगड़ा लड़ाई होइस। तो वो बीएससी के जो क्लास रहिस, तेला मैं छोड़ दे एक साल के बाद। ओकर बाद में मैं हा चिकित्सा के क्षेत्र में गांव में सुई पानी लगाए के काम करा। वो समय में गरीबी भी रहे हे बहुत ज़्यादा। तो ओकर बाद में ना, जब एक कंपटीशन आइस मेडिकल के क्षेत्र में, तो उमे पेपर दिलाए मैं ह। उस समय हमन के राज्य जो है भोपाल, छत्तीसगढ़, मध्य प्रदेश रहे हे, तो उमे मोर सिलेक्शन हो गए। और फिर मैं जबलपुर से Bachelor of Medicine and Electro Homeopathy में मैं डिग्री ले हूँ। फिर नेचुरोपैथी और योगा से मोर अलग से भोपाल से रजिस्ट्रेशन है। और जिला पंचायत बिलासपुर से कम्युनिटी हेल्थ वॉलेंटियर भी हूँ मैं। जी। तो मैं सामाजिक कार्य में सबसे ज़्यादा आगू काम करे के काम करता हूँ। तो मोर वही है शिक्षा कि मैं चिकित्सा के क्षेत्र में रहेंव और बहुत दिन ला समाज के सेवा करें। ओकर बाद में फिर मैं धीरे धीरे राजनीति की ओर जी। प्रवेश हो गए। जी। और राजनीति के क्षेत्र में विधायक बनाए के काम मैं करे हूँ। जी। जिला पंचायत के मोर सदस्य बनाए के काम करे हूँ। कई जने ला जनपद के अध्यक्ष बनाए में महत्वपूर्ण भूमिका रहे हे। तो वो हिसाब से फिर समाज के जो मतदाता हे, आम वोटर हे, ओ मन कथें कि तहूँ कुछ खड़ा होबे गा, कि तहाँ असे प्रचार करते रहिबे। तो महू ल फिर 5 साल मंडी सदस्य रहे के मौका मिलिस। जी। और फिर ओकर बाद में अच्छा मोर काम ला देख करके वर्कर मन जिला पंचायत के सदस्य में खड़ा कर दिन। तो जिला पंचायत के सदस्य ले भी मैं जीत के आए। और फिर ओकर बाद में जिला पंचायत में जा करके जिला पंचायत के उपाध्यक्ष के कुर्सी तक में मैं पहुंच गया हूँ। क्या बात है, बहुत बढ़िया सर। राजनीति के बारे में भी अउ चर्चा करबो आगू में। आप मन ये बताते हो, गाना गाथो, अपन बहुत सुघर सुघर गाना गाए हो, ये सफर के शुरुआत कैसे होइस आप मन के? गाना गाए के शुरू कैसे करे हो आप मन हा? काखर माध्यम से आप मन ये क्षेत्र में आए हो? ये हा शुरुआत कब ले होइस हे बतात हूँ आप ला। हर देहात म ओ समय म ना करमा होवय, करमा मांदर ल ले करके सियान मन कलगी पहिन के मांदर पकड़ करके शाम के 5 बजे, 4 बजे ना तो करमा गीत गावय और पूरा दर्पण ला देख देख करके गावय। अब ओ मेर हमन बैठे रहन, हमन जान देखे। और फिर पंथी नृत्य होवय देहात देहात में, पंथी ला नाचय शाम शाम के। ओमे देखा तो मोला प्रभावित करे निश्चित ही। और ओ समय के ज्ञान के गाना चलय कि शून्य गगन बिच वासा हो, निर्मल ज्ञान के प्रकाशा, प्रकाशा हो, निर्मल ज्ञान के प्रकाशा। तो ये गीत ला जब सुने ना, तो मोर प्रभावित होय। और मैं ह कक्षा छठवीं से, फिर मैं ह हमर महान कलाकार बैतल राम साहू जी, शिव कुमार तिवारी जी, पंचराम मिर्झा, नवल दास मानिकपुरी जी, ये मन के गीत ला मैं ह ठर्रगी गावंव गली गली में। अच्छा। तो वो समय में लीला भी चलय गांव गांव में, राम लीला होवय, कृष्ण लीला होवय। तो ऐसे लीला में मोला काम करे के मौका भी मिले हे। मैं ह असने समय में नरवा खड़ में बैठ करके मैं ह गात रहेंव कि अल्लर भइगे भैया मोर चना भाजी सुसका अल्लर भइगे। अब कोन कलाकार के तेला तो मोला पता नहीं है, लेकिन ये गीत मोला बहुत ही प्रभावित करिस, तो मैं असने गात रहेंव कि अल्लर भइगे राजा मोर चना भाजी सुसका अल्लर भइगे। तो नरवा में हमर सियान मन नहात रहे। वाह, ये लइका भारी गाथे गा, त कैसे करी? त एला सिखो दी। तो फिर गांव के मन रिहर्सल करय ओ समय में लीला में, तो ओमे मोला बुलाइन और मोला गाना गवाए के चालू करिन। तो फिर मोर धीरे धीरे ओमा रुचि बढ़त गइस और फिर मोला ना, ओमे लीला में मोला एक सहभागी बने के मौका मिलिस और मोला जोक्कड़ के ये दिन रोल। अच्छा। और मैं लीला में जोक्कड़ नाचाऊँ। क्या बात है। फिर धीरे धीरे बहुजन जो मिशन आइस, फिर ओ मैं ह गाए के चालू करे। धीरे धीरे अपन कलाकारी ला शुरुआत करे। जी। तो शुरुआत में गांव के सियान मन के कहीं ना कहीं पूरा मार्गदर्शन मिलिस आप मन ला, तो आप मन ह निरंतर आगे बढ़े हो। आप मन के पहला गीत कौन सा रहिस हे, जेमे आप मन ह बात करबो, रिकॉर्डिंग करवाए हो जेन गीत ला, और कैसन टाइप के गीत रहिस हे, ओला हमर दर्शक मन ला बताओ। वैसे मोर जो गीत रिकॉर्डिंग होए हे 50 ठो करीब, जो है पार्टी स्तर में भी है और सामाजिक स्तर में तो अनेकों गीत है जो यूट्यूब में आप ला देखे ल मिलही। तो अभी रिकॉर्ड में नई जे गीत ला लाया, वो गीत ला ही अभी मैं जैसे रचना करे हूँ, ओला बतात हूँ। समय के नइये गा चिन्हारी कोनो ला ए संगवारी, समय के नइये गा चिन्हारी कोनो ला ए संगवारी। सांप निकल गे घिल्ली पिटोइया, बन गे दुनिया सारी सुना गा ए संगवारी। समय के नइये गा चिन्हारी कोनो ला ए संगवारी। तो ये गीत ला मैं ह बढ़िया तरीके से मंचों में प्रस्तुत करता हूँ, सरकारी मंच में भी प्रस्तुत करे हूँ, तो बहुत ही अच्छा से मोला वाहवाही मिलथे। और मानव के चार अवस्था है, तो चारों अवस्था के बारे में अंतरा में है, और वो अंतरा ला गाहूँ तो टाइम हो जाही। हाँ, और बढ़िया से मोर करा शिक्षा के क्षेत्र में मैं हा लइका मन ला प्रेरित करथव। जब भी मंच में जाहा तो लइका मन ला शिक्षा के गीत मैं हा सुनाथव कि बेटी हो पढ़िया तो आगे बढ़िया, और ज़्यादा नाचा कूदा में रहिया और देखिया तो पढ़ाई लिखाई हा बर्बाद हो जाही। तो मोर वही सीधा रथे कि शिक्षा क्षेत्र में लइका मन ला ओकर संस्कार ला कैसे मैं आगू ले जाऊँ, ये कर मैं हा गाथव ओमन के गीत ला। के तोला पढ़ना हे बेटी पढ़ना हे, जिनगी ला सुघर गढ़ना हे। तोला पढ़ना हे बेटी पढ़ना हे, जिनगी ला सुघर गढ़ना हे। माता पिता गुरु कहना मानी के ओ, माता पिता गुरु कहना मानी के बढ़िया रस्ता म चलना हे। तोला पढ़ना हे बेटा पढ़ना हे, जिनगी ला सुघर गढ़ना हे। तोला पढ़ना हे रानी पढ़ना हे, जिनगी ला सुघर गढ़ना हे। अभी एक शिक्षा के गीत जो है रिकॉर्ड में आए हे, वह चलथे बढ़िया से। बिना पढ़े लिखे जिनगी होथे जी अधूरा, बिना पढ़े लिखे सपना नइ होवय तोर पूरा। आजा क ख ग घ पढ़े बर, जिनगी ला गढ़े बर, हो आजा क ख ग घ पढ़े बर, जिनगी ला गढ़े बर। तो ए गीत के एक अंतरा सुनावत हँव आप ला। याद नइ आवत हे, काबर देख के ज्यादा गाए के मोर आदत हे। जी, जी। अब का हे, बहुत अकन गाना गाए रहिबे त कई ठन भुलाए कस घलोक हो जाथे सर। हाँ, हाँ, हाँ। आप मन गीत के पूरा रचना आपे मन करत हो? मैं स्वयं करथँव रचना ला। जैसे नारी के जागृति गाथँव मैं ह, जे रिकॉर्ड में हे, अभी यूट्यूब में आप ला मिलही। वो गीत ल मैं अभी जगह जगह में गाथँव। काकरो से कम नइ अच तैं बेटी के जात वो, काकरो से कम नइ अच तैं नारी के जात। काकरो से कम नइ अच तैं बेटी के जात वो, काकरो से कम नइ अच तैं नारी के जात। अपन पति के प्यारी, बेटी बेटा के महतारी, अपन पति के नारी, बेटी बेटा के महतारी, लेकिन दुश्मन से लड़े बर झलकारी बाई काल वो। काकरो से कम नइ अच तैं नारी के जात वो, काकरो से कम नइ अच तैं बेटी के जात, काकरो से कम नइ अच तैं नारी के जात वो, काकरो से कम नइ अच तैं बेटी के जात। क्या बात, बहुत सुघर सर। आप मन के अधिकतर गीत ला हमन देखत हन, एक संदेश हे, जागृति हे, ये सब कैसे आप मन के मन में आथे कि ये सब गीत हमन ला लाना चाहिए समाज के लिए, नारी के लिए, बेटी के लिए, ये सब कैसे सोचथव आप? का हे, समाज में जैसे जैसे आप चलत जाहो, तो समाज के दशा और दिशा के बारे में पता चलथे कि समाज, जो गरीब समाज हे भारत देश के, वो कहाँ हे और का का विषय में हमला बोल करके ओमन ला जगाना हे। और पूरा हमर संत महापुरुष हे, चाहे तथागत गौतम बुद्ध जी हो, चाहे साहेब कबीरदास जी हो, चाहे गुरु रविदास जी हो, परम पूज्य गुरु घासीदास बाबा हें, हमर बीच में बाबा साहब अम्बेडकर हें, संत माता कर्मा हे, साहू समाज में जन्मे, जी। हैं, आदिवासी समाज में जन्मे हमर बिरसा मुंडा जी हें, धोबी समाज में संत गाडगे महाराज हें। तो ए मन के जब इतिहास ल पढ़िहा, तो सारा दशा और दिशा के बारे में जानकारी मिलथे। तो फिर दिशा में अब कलाकार जेला देखथे, तेला लिख देथे। हैं? जी। तो वो हिसाब से हमर सामने में जो आथे उदाहरण, ओला लिखे के कोशिश करथन और प्रस्तुत करे के कोशिश करथन। जी, आप मन के बहुत अकन पंथी गीत घलोक हे, सतनाम भजन, ओला भी थोड़ा सुनाते हो, कहते हैं सर। आप मन ला बतात हूँ, आध्यात्मिक के गीत मैं कम गाथँव। बाबा जी के जो ज्ञान के मार्ग हे, वो ज्ञान के मार्ग ला मैं ह ज्यादा प्रस्तुति करथँव कि अब आध्यात्मिक में भी मोर कर गीत हे कि तोरे काया के अंदर ला, तोरे घट के भीतर ला, धोई लेबे भैया सतनाम के साबुन मा, धोई लेबे बहिनी सतनाम के साबुन मा, धोई लेबे भैया सतनाम के साबुन मा, धोई लेबे बहिनी सतनाम के साबुन मा। तोरे काया के अंदर ला, तोरे घट के भीतर ला, धोई लेबे भैया सतनाम के साबुन मा, धोई लेबे बहिनी सतनाम के साबुन मा। तो बाबा गुरु घासीदास जी के बारे में मोर कर बहुत अकन गीत हे, ओकर मैं पूरा शोध करके विज्ञान के आधार पे ओकर गीत ल मैं ह चार सूत्र, सात सिद्धांत, पांच उपदेश, ये सब मोर कर कलेक्शन हे। कि सतनाम पंथ के गा पांच ठन उपदेश, तोला देवत हँव आदेश, तोला देवत हंव आदेश, मानव समाज ला बेटा कहिबे संदेश, तोला देवत हंव आदेश, तोला देवत हंव आदेश, मानव समाज ला बेटा कहिबे संदेश। तो पांच हे उपदेश, मैं गीत म अंतरा म गा के बताथंव कौन कौन उपदेश हे अउ हमन ला कैसे चलना चाहिए। फिर चार सूत्र हे बाबा गुरु घासीदास जी के, कि वो चार सूत्र ला मैं गा गा करके मानव समाज में बताथंव। पांच ठन और ज्ञान हे के पंचशील पालन करना गा राजा, पांच नाम पालन करना हे गा, सतनाम पालन करना हे, सतनाम पालन करना गा भैया, पांच नाम पालन करना हे गा, पांच नाम पालन करना हे। बाबा घासीदास बताए सतनाम पालन करना हे, बाबा घासीदास बताए सतनाम पालन करना हे। तो एक अंतरा ल गा के बतात हंव। अकारण कोनो जीव के हत्या झन करबे मोर भाई, झन करिहा मोर भाई। सबके जीव ह बराबर होथे, सबके हे दाई माई, सबके हे दाई माई। जीव के सेवा करना गा राजा, जीव के सेवा करना गा राजा, मानव के कर्तव्य हे गा, मानव के कर्तव्य हे गा। ये जो गीत चलथे, वो ह जब देखथंव मोर लिखावट ला, तब मोला बढ़िया प्रस्तुत करे के मौका मिलथे। और बीच में असने बिना देखे गाथंव, तब भुला जाथंव। नहीं, कोई बात नहीं सर, होथे। तो आप मन गाना गाथव तो रचना जैसे आप मन के स्वयं के रहिथे, तो कुछ अउ पुस्तक वगैरह भी अब लिखे हव एकाध ठन आप मन? हाँ, मैं कोशिश में हंव कि बाबा गुरु घासीदास जी के जीवन संघर्ष के ऊपर मैं शोध करत हंव और शोध करके ओकर ऊपर बहुत ही जल्दी मैं एक पुस्तक निकालने वाला हंव, जेला समाज स्वीकार करही। और कैडर, सामाजिक उत्थान के लिए कैडर कैंप के पुस्तक मैं लिखे हंव। जी। हाँ। सर, आप मन कार्यक्रम में भी जात हो, कार्यक्रम चलात हो, तो का नाम से चलथे आप मन के कार्यक्रम ह? मोर कार्यक्रम ह मानव सर्व समाज के उन्नति के लिए मैं गीत प्रस्तुत करे जब जाथंव, तो मोर सतनाम जागृति मंच के नाम से ही मोर कार्यक्रम चलथे। और मैं दिखावा थोड़ा ज़्यादा नहीं करंव। जी। बहुत आदमी कथें कि आप रजिस्ट्रेशन कराए हो, नहीं कराए हो, आप पाम्पलेट में छपवावा, तो मैं सबसे ज़्यादा ये सब ला महत्व नहीं देवंव कि मोर कला के माध्यम से ही मैं अपन पहचान ला बनाहूँ। ऐसे करके मैं सतनाम जागृति मंच के नाम से चलथे मोर कार्य। आप मन सबो प्रकार के गाना मिला के, मतलब, कतेकन गाना गाए हो और कैसन कैसन प्रकार के गाना है आप मन के पास? मोर करा हर विषय के क्षेत्र में है। नशा के क्षेत्र में है, युवा के क्षेत्र में है, नारी के क्षेत्र में है, तो अनेकों है, जैसे जैसे समय आथे, वैसे प्रस्तुति देवे लागथे समाज में। जी, पूरा मिला कतेकन होही सर? मोर करा तो गाना के भंडार है। गाना मोर कर बहुत है, 300-400 ले कम नहीं है। जी। हाँ। सामाजिक कार्य घलोक करते रहिथो आप मन ह, सामाजिक बुता भी हमन देखथन आप मन के, और राजनीति से भी जो जुड़े हुए हो, तो सामाजिक कार्य करथव आप मन ह, तो एखर प्रेरणा आप मन ला कहाँ से मिले रहिस हे, कैसे ए क्षेत्र में आप मन के कार्य चलथे? सामाजिक क्षेत्र में जो प्रेरणा मोला मिले हे, वो बहुजन मूवमेंट जब चलिस, मान्यवर काशीराम जी हा छत्तीसगढ़ में जांजगीर लोकसभा से चुनाव लड़िन 1984 में, और ओकर बाद में हमर एक सुमन कलाकार जो हैं, गांव-गांव में जावंय और हारमोनियम तबला में बढ़िया से वो गीत सुनावंय, सामाजिक जागृति गीत सुनावंय, तो हमर मन ह ओकर प्रति बहुत ही प्रभावित होवय। और ओकर बाद में मैं धीरे-धीरे जब मान्यवर साहब के रैली चलिस, तो वो रैली में मैं खुद जावंव और हमर बहुत बड़े कलाकार ओंकार खूंटे जी, लक्ष्मीन विश्वकर्मा जी कोरबा से, जेमन गा-गा करके मंच में सुनावंय, तो वो गीत ला मैं गात हंव, देखिहा कैसे सुनावंय। घर घर आए रे एमएलए कथे दारू मुर्गा ले ले, वोट ला तैं दे दे समारू काका मोर, वोट ला तैं दे दे तिहारिन काकी मोर। जो राजनीतिक दल के पैसा वाला होथे, अब नाम तो कोकरो नहीं लेवंव, लेकिन पैसा वाला जो राजनीतिक दल के आदमी हे, तेमन वोट ल खरीदे बर जावंय, तो ओला हमर कलाकार मन चेतावंय कि आथे एमएलए मन और असने असने मांगथे, ठगथे वोट ल लेहे बर, ऐसे कहिके। तो वो मैं बहुत ही प्रभावित हुआ। तो 1986 से ना, फिर मैं हा खुद बहुजन मूवमेंट में जुड़ करके फिर मैं गीत रचना करे के चालू करें और वही मेला फिर मोर गीत हा रचना करे जो सीखे हंव, वो 1986 से लेकर लगातार फिर मोर गीत चले। और ओकर बाद में अंबिकापुर से हमन के छत्तीसगढ़ी गीत के 10 ठो गाना रिकॉर्डिंग होए हे। हमर गांव में एक पंचराम जाहिरे जी कलाकार रहिन हे, वो हमर रचना लेकर के अंबिकापुर वो जमाना में रेलवे स्टेशन में वो रिकॉर्डिंग करवाइस आकाशवाणी में। ऐसे ऐसे। जी, तो वो मैं के सुना सकत हंव। बिल्कुल, बिल्कुल सर। गीत ला। मोर प्यारी ला कहि देबे संदेशा भेजे बर, मोर प्यारी ला कहि देबे संदेशा भेजे बर। काबर पहिली गरीबी रहे और कमाए चल दें और घर में ओकर जो नायक नायिका हे, नायिका ला छोड़ करके नायक चल दिस कमाए खाए गरीबी के कारण, और मोला पत्र लिख करके भेजिन कि भाई तैं गाँव में रथस गा, थोड़ा देखबे गा, तो मोर ख्याल आगे वो गीत ह। अब जसना सुने तसना लिख दे। जी, जी। तो वही ला, मोर प्यारी ला कहि देबे संदेशा भेजे बर, मोर प्यारी ला कहि देबे संदेशा भेजे बर। तो भैया, तैं हा चिट्ठी लिख के भेज देतिस गा, ऐसे करके बताए। बतावे, तो वो गीत ला मैं रचना करे हंव, अभी तो पूरा पद याद नहीं आते। जी, बहुत सुघर सर। सर, आप मन अपन परिवार के बारे में बताते हो, आप मन के भाई बहिनी होथो, आपके परिवार में अभी कौन कौन रहिथो? अभी मोर भाई जो है, पांच भाई के हमन जोड़ हन और दू ठा बहिनी है। ओकर बाद में दो भाई अभी गांव में ही हैं, दो भाई हमन पामगढ़ में आ गे हन। एक भाई मोर सबले बड़े भाई है, ते कोड़ाभाट में अपन ससुराल में ही बस गे, ओकर पूरा भरा परिवार है और वो दुनिया से गुजर गे बड़े भाई है। मोर जैसे जिला पंचायत के सदस्य मैं जैसे ही बने, जे दिन, वही रात के वो थोड़ा गुजर गे। एक तरफ खुशी, हाँ, तो एक गम हो गे। और फिर मैं अब पामगढ़ में आ करके बस गे हंव। मोर परिवार में मोर तीन लड़की है और एक लड़का है। जी। और सबो पढ़ाई लिखाई में अव्वल है। जी। मोर बड़े लड़की अभी व्याख्याता में है, आत्मानंद स्कूल में, दंतेवाड़ा में। और मंझली जो लड़की है, अभी पीएससी को कोचिंग लेथे, जी। वो फिजिक्स में एमएससी है, बीएड है, टेट पास कर चुके हैं। लड़का जो है यूनिवर्सिटी में है अभी, बिलासपुर में एमए ऑनर्स करत हे और तीन बार नेट क्वालिफाइड सहायक प्राध्यापक के लिए वह क्वालिफिकेशन कर चुके हैं। जी। और अभी आर्य साहब के बीच में नाश्ता लेके वो छोटी लड़की है, जो है बीएससी नर्सिंग कर चुके हैं और वो भी अभी कोचिंग लेथे एम्स के। तो इस हिसाब से लइका मन ला पढ़ात लिखात हूँ बढ़िया से और समाज ला जागृति लात हूँ। बिल्कुल। यही मोर काम है। बहुत अच्छा लगिस सर, आप मन से गोठ बात करके आपके बारे में जाने हन और आज के युवा पीढ़ी मन ला, आज के नौजवान मन ला का कहना चाहू आप मन हा? नौजवान मन ला अभी मैं कहना चाहत हूँ कि सबसे पहले शिक्षा की ओर जाना चाहिए और शिक्षा ला लेकर के अपन परिवार, अपन गांव ला संभाले के काम करना चाहिए। काबर कि अब समाज में, सब समाज में पढ़ लिख करके विद्वान हो गए, बाबा साहब डॉक्टर अम्बेडकर के भारत के संविधान के बदौलत। जी। और पढ़ लिख करके मैं युवा मन ला कहना चाहूँ कि अपन अपन समाज ला थोड़ा पीछे मुड़ करके देखें। जी। अगर नौकरी पेशा में ही अगर अच्छा पद में चल रहे हैं, तो समाज के दुख दर्द ला जानने के कोशिश करना चाहिए। और अउ हमर नीचे लेवल के भाई हैं, बहिनी हैं, ओमन ला पढ़ाई लिखाई में मदद करना चाहिए। काबर के अभी हमन यूनिवर्सिटी का होथे, तेला अभी देहात के मन नहीं जाना है। नहीं जाना, हाँ। और यूनिवर्सिटी में मानव के जो ये है, व्यक्तित्व है, वो निखार के आथे। तो वो हिसाब से मोर लइका ला ओसने में है, यूनिवर्सिटी में करे हैं और वहाँ कई लइका मन ला यूनिवर्सिटी में कंपटीशन होथे वहाँ, और जो कंपटीशन पास होथे, ओकरे एडमिशन होथे। तो वहाँ मोर लड़का जो है, कई जने ला यूनिवर्सिटी में लेगत हे। जी। और बढ़िया से वो मदद करत हे। पढ़ाई में बहुत मतलब ध्यान देना चाहिए कहीं ना कहीं आप। हाँ, निश्चित ही शिक्षा सबसे पहली सीढ़ी है। और जो है शिक्षा नहीं ले है, काबर बाबा साहब कहे, "शिक्षा वो शेरनी के दूध है, जो पीथे वो ह गुर्राथे।" गुर्राथे, क्या बात है। आपके साथ बैठे तो जाए के मन नहीं करा सर, लेकिन फिर भी समय ला ध्यान में रखते हुए अब हमन ला विदा ले लगही। जाए के बेरा में एक ठन अउ बढ़िया से एक आध गीत सुना देते हो, फिर आखिरी करते हैं सर। आप मन ला का गीत ला सुनावा? हाँ, देखे बिना याद नहीं आए फट के मोला। जी, जी। तो आवा, आप मन ला लेके जात हूँ कि सतनाम पंथे के गा हावय सूत्रचार, तुमन करी ला विचार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। यही जिनगी के आधार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। एकर बिना जिनगी नहीं तो चलय गा ककरो, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। सतनाम पंथ के गा हावय सूत्रचार, तुमन करी ला विचार, तुमन करी ला विचार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। यही जिनगी के आधार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। पहली सूत्र हवय संतो, शिक्षा ग्रहण करना, शिक्षा ग्रहण करना। शिक्षा शेरनी के दूध, यही ल ग्रहण करना, यही ल ग्रहण करना। तो पहली सीढ़ी, पहली सूत्र है शिक्षा। अच्छा। और शिक्षा ला ग्रहण करही, वही हा शेरनी के दूध पीही, वही हा गुर्राही। तो बाबा साहब लिखे हावय, शिक्षा के अधिकार, तुमन करी ला विचार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। यही जिनगी के आधार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। सतनाम पंथ के गा हावय सूत्रचार, तुमन करी ला विचार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। यही जिनगी के आधार, एकर बिना जिनगी नहीं तो चलय हो। बहुत सुघर सर, और आप मन के बहुत बहुत धन्यवाद, कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, बहुत बहुत धन्यवाद। आप ला भी धन्यवाद। मोर मितान चैनल के मैं आभारी हूँ, जे आप मन मोर यहाँ आ करके मोर गीत ला, मोर जो व्यक्तित्व है, ओला निखारे के कोशिश करे हो। और आपके चैनल के माध्यम से हम बहुत ही सभी सुपर कलाकार मन के जीवन के बारे में हमला पता मिलथे और देहात के रहोइया और जो नवा कलाकार हैं, ओ मन ला आगू बढ़े के मौका मिलथे। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन पूरा कलाकार के जो जीवन ला, ओकर व्यक्तित्व ला निखारे के कोशिश करत हा, ओकर लिए मैं आपके आभारी हूँ। बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, एखर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करथन हमन ह। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में। देखत रहो आप मन अपन मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।